आजादी के आज 75 साल हो गई, तब नयापन कानून व्यवस्था सही भइल। आजादी के 75 साल आज हो गई, तब ना देश के कानून व्यवस्था सही भइल। ऐसे का हे होता हम पूछतानी जी, ऐसे काहे होता हम पूछतानी जी। देश के राष्ट्रपति ऐसे काहे अत्याचार देश में होता जी। देश के राष्ट्रपति जी काहे अत्याचार देश में होता जी। अपना देश के आजाद भइला आज 75 साल हो गए। का रुआ लोग के कानून व्यवस्था पर भरोसा बा? अपना देश के नइखे। गरीब खातिर कानून व्यवस्था नइखे। धनिक लोग खरीद लेवेला और सजा गरीब के पर जुल्म करेला और खरीद लेवेला एकरा के। का गरीब के खाली सजा मिली, धनिक लोग के सजा ना मिले के हकदार बा? कानून सबके के बनावल बा एक तरह से, लेकिन काहे गरीब के सजा मिल जाला, धनिक लोग के सजा काहे ना मिलेला? काहे पैसा पर कानून व्यवस्था खरीदा जाला? आखिर काहे देश में आखिर काहे ऐसे होला कि गरीब लोग मारल जाला आ धनिक लोग बस जाला? गरीब के ऊपर केस हो जाला, धनिक के ऊपर काहे ना होला? हम राष्ट्रपति जी हम लोग से यही पूछे के चाहतानी, देश में ऐसा काहे होता? काहे केहू पैसा से खरीदा जाला? गरीब के पास कहाँ पैसा केहू खरीद पाए केहू के? ऐसे काहे होला? तनी सुधार करी।